जेकॾहिं थियो कुझु कमाल खान खे त पोइ जहिड़ो मां बि न रही सघंदो। इन जे करे ई त चऊं था असां बि मुजीब जी मदद लाइ निकिरी वञूं। हा रईस, तव्हां नाराज़ न थियो। चवंदा आहिनि त 2 त 12। जेकॾहिं असां मुजीब सां गॾु हूंदासीं न त चङनि पलनि खे टांडा ॾेई सघूं था। त पोइ वञो, वञी कमाल खान जी ॻोल्हा कयो। हिन वक़्तु हू इन खानूअ जे चंपे में हूंदो। इन ज़ालिम खे ख़त्म करे कमाल खान खे त वठी अचो। हर हालत में कमाल खान खे सही सलामत हिते मूं वटि पहुचायो। अच इब्राहिम। हा नजीब, इब्राहिम मुंहिंजी ॻाल्हि गौर सां ॿुधा वञो। जेकॾहिं ख़ाली हथे हिते आया आहियो त पोइ मूंखां वधीक बुरो तव्हां सां कोई कोन हलंदो, कोई कोन हलंदो। हेलो हेलो निसार खान, मूसा खान पियो ॻाल्हायां। ॻाल्हि कयो। कमाल साईं जो छा कयो? मूसा खान इहो केस सिकंदर जे हवाले करे छॾियो आहे ऐं तव्हां सुकून जी निंड पिया कयो। यादि रखिजो निसार खान, यादि रखिजो, जेकॾहिं कमाल साईं खे कुझु थियो त पोइ मां सॼे दर खे त छा सॼे मुल्क खे पाए ॾेई छॾींदुसि, सॼे मुल्क खे। मां कोशिशि कयां थो, अलाह कंदो कमाल खान ख़ैर ख़ैरियत सां मोटी ईंदो। अलाह कंदो, अलाह कंदो, पर तव्हां कुझु बि न कंदो, कुझु बि न। बस हाणे बस, जेको थियो हुनखे विसारे छॾ। ऐं आईंदा कोशिश कर त तुंहिंजी ज़िंदगी सुठी गुज़रे। छा विसारियां? मुंहिंजे भाउ खे कुते वांगुरु दर दर रुलायो वियो। छा विसारियां? मां सॼे ॻोठ वारनि जे साम्हूं सर नंगो करे बीठसि। छा इहो विसारियां? ईअं सम्झ त इहो तुंहिंजे गुनाहनि जो कफ़ारो हो जेको तूं अदा कयो। ग़लती त इंसान खां थींदी आहे। तौबा करण सां त कुदरत वारो बि माफ़ करे छॾींदो आहे, पर तूं असांखे सज़ा ॾियण खां सिवा बख़्श बि न कयो। सकीना, जेकी तूं मोहबत भरी हिन दिल ते ज़ख़्म ॾिना आहिनि, उन जे अॻियां इहा सज़ा का बि माना नथी रखे। जे तुंहिंजी दिलि अञा बि न ख़ुशि थी आहे न, त मुंहिंजे ॻीचे में कुते वारो पटो विझी दर दर घुमाए, पोइ मन तुंहिंजे दिलि खे सुकून मिले। चयुमि त बस, जेको थियो हुनखे विसारे छॾ। दर्द अहिड़ा ॾिना अथई जेके विसारण खां पोइ बि न विसरंदा। इहा तुंहिंजी सज़ा हुई। हाणे सभु कुझु विसारे ज़िंदगी गुज़ारण चाहे थी त गुज़ार। हिकिड़ी ॻाल्हि ॿुध, मूंखे वधीक परेशान न कर।
तुझी इहा इज्जत बि न रहंदई। घुरी थो माफ़ी या इते जो इते साह कठी छॾे। मारे छॾ खानो मारे छॾ। कमाल खान मरी त सघे थो पर पंहिंजी ज़िंदगी जी ख़ैरात तोखां कोन घुरंदो। इहा तुझे दिल जी उम्मीद पूरी कयां थो। हा कलाक ब अथई सोचे वठ मां मोटी थो अचां। मूं सोचे छॾियो आहे तूं सोचे अचिजां। हिनजो ख़्यालु कजो मां मोटी थो अचां। पंहिंजी जान खां वधीक जो ख़्यालु कंदासीं।
वधी ज़मींदार त सुठो हुयसि न? आओ अदा सभु सुठा आहिनि अदा सभु सुठा आहिनि माण्हू रुगो पाण चङो हुजे। हा वधी इहो तुंहिंजो ॻाल्हि बि सही आहे। बसड़े अदा ज़िंदगी हाणे ज़हर बणजी वई आहे ख़बर ई नथी पए त कॾहिं कुदरत जो सॾु थींदो। पोइ मुंहिंजी अदी माण्हू मायूस न थिए वरी ख़ुशियुनि भरिया ॾींहं मोटी ईंदा भेण। न अड़े अदा न हाणे वक़्तु वियो गुज़री हाणे ख़ुशियुनि भरिया ॾींहं वरी काथे था ज़िंदगीअ में कोन ईंदा मुंहिंजा अदा कोन ईंदा। हाणे ईंदा आदि भेण ज़रूरु ईंदा। असां कहिड़ो गुनाह कयो जो ख़ुशी कोन ईंदी? सदा ज़िंदगी वई गुज़री हाणे ख़ुशियुनि खे काॾे कंदसि अदा मां ख़ुशियुनि खे हाणे दुआ कर भावा त इहे सभु दर्द मिड़ी सिड़ी हाणे वरी मेड़ा को कनि ॾींहं पुॼनि बसि ॾींहं पुॼनि। वधी तूं बि कमाल जो आहीं। हाय बसि अदा हाणे हिकिड़ो अर्ज़ड़ो आहे तोखे भावा एतिरियूं भलायूं कयूं थी जॾहिं मुंहिंजे सिर खे कुझु थिए त अदा मुंहिंजे नियाणियुनि जी पारत थी मुंहिंजे नियाणियुनि जी। वधी सभिनि जी पारत अलाह खे आहे भेण अलाह खे अलाह भलाई कंदो तोसां बि असां सां बि। न कमाल खान खे कुछ भी न थी सके उनखे कुछ भी न थी सके न न न जेकॾहिं कमाल खान खे कुछ थिया त हुनजो लाश न न न न नजीब ऐं इब्राहिम भुलिया आहिनि इहे ॿई। कमाल साईं चेहरो आहे कमाल साईं चेहरो आहे हू हिकिड़ी ज़रूर मूं वटि मोटी ईंदो हा कमाल साईं चेहरो आहे कमाल साईं चेहरो आहे। सिकंदर पार्टी हथाई नो सर। इहा पूरी पक्का आहे त कमाल खान मारे वियो आहे? सर कुझु बि चई नथो सघे। सिकंदर हितां जो माहौल ॿीहर बिगड़ंदो वञे थो पुलिस पोस्ट क़ाइमु करण खां पोइ बि अमन बहाल न कराए सघियासीं। सर मां चाहियां थो त पुलिस पोस्ट ते अञा बि कुझु जवान वधाइनि। को बि फ़ाइदो न आहे इहा पोस्ट जल्द ख़तमु करणी पवंदी। जीअं तव्हांजी मर्ज़ी सर। फ़िलहाल मूसा खान जे मथां नज़र रख जीअं को नुक़सान न करे। सर मूसा खान त अकेलो पइजी वियो हिन वक़्तु कुझु बि न कंदो। खान ऐं रुस्तम जा रस्ता छोड़ा कर। ठीकु आहे सर तमामु जल्द ॿिन्ही खे जेल में बंदि ॾिसंदो। रुस्तम खान कहिड़े सोचनि में गुम थी विया? यार ख़ैर न सोचां थो त हिन हाकुम खान खे अहिड़ो सबक़ सेखारियां जो वते सॼी ज़िंदगी उहो सबक़ यादि कंदो वते अलफ बे ते से चपल में दोहराईंदो ऐं कंहिं बि मज़लूम ते ज़ुल्म करण खां अॻु
100 बार सोचे हो ज़ालिम, 100 बार सोचे। रुस्तम खान मां तोसां हर हाल में हर वक्त बदल आया। जेकॾहिं बाहि में बि उछलाईंदे त मुंहिंजा पेर पोइते कोन हटंदा। खैर यार मूं घणो सोचो त पासीरो थी का सुख जी जिंदगी गुज़ारियां, पर न, अहिड़ा ज़ालिम असां जहिड़नि मुजाहिदनि खे सुख जी जिंदगी गुज़ारण न ॾींदा। उन ॾींहुं जेका इहा हाकिम खान छोरी हरकत कई आहे, न्याणीअ जी जेका तज़लील कई आहे, हुन मुंहिंजो रातिनि जो निंडूं आराम करे छॾियो आहे। हाणे मां जेसीं ताईं हिन ज़ालिम जो जीअण तिजाल न कंदुसि, मूंखे सुख जी निंड न ईंदी मूंखे सुख जी निंड। बाबा साईं देर न कयो, बाबा साईं देर न कयो। इन्ही हाकिम खान जे पट के लाइण में देर न कयो। हाकिम खान रुगो इहा हरकत नाहे कई, पर चाची खैराई हुन जे न्याणियुनि खे ॻोठ मां तड़े बेइज़्तो करे हुननि खे ॿाहिरि कढी। ऐं बाबा साईं हुन मजूअ जे पीउ खे बि त बेइज़्तो करे ॻोठ मां ॿाहिरि कढी न। हाकिम खान छितो कुत्तो बणिजी चुको आहे, ऐं जिते कुत्ते जो इलाज डमडमा जो हिकिड़ो कारतूस हूंदो आहे। पोइ हिते वेही इहो वक़्तु छो पियो विञाई इहो वक़्तु रुस्तम खान? हल त इन मस्त उठ जे नक में बुलो विझी गिले हिते खणी अचूंसि। हाणे ईअं ई करिणो पवंदो, जेसीं ताईं हिन गिग गाड़ींदड़ मस्त उठ खे झुकाए उछाए हिन औरत जे पेरनि में न उछाईंदुसि, तेसि ताईं मुंहिंजे दिलि खे सुकून कोन मिलंदो। बाबा साईं जंहिं ॾींहं खां वठी न दिलावर खान वरी मथे ते हथ रखियो अथसि त इहो वरी पंहिंजा होश विञाए वेठो आहे। बस हद थी चुकी, टक निकिरी वई। हाणे हिन वहशी इंसान खे होश में आणणु लाज़मी आहे, लाज़मी, न त न ॼाण इहो वहशी इंसान केतिरनि घरनि जूं भितियूं उरांगे इज़तूं लताड़े वञी पार पवंदो। बस हाणे बस। पोइ हलूं रुस्तम खान, देर छा जी? हाणे कुझु ॾींहं जो सुकून असांखे हिन वहशी उठ पोयां बर्बाद करणो पवंदो। रुस्तम खान एतिरी तकलीफ़ न ईंदी, हाकिम खान असांखे आसानीअ सां हथ अची वेंदो। खैर न, मंज़िलूं हासिल करण लाइ कशाला कटणा पवंदा आहिनि। इहो आसानी सां हथ अचे या मुश्किलनि सां, पर इनखे हर हाल में हथ करणो आहे। अचो मूंसां। हाकिम खान सोनिया री हरकत मूंखे माफ़ कर, अरे खुदा जो कसम तई न जेसि ताईं तूं समूरी हकीकत न कंदे न तेसि ताईं मां तुंहिंजी ईअं ई खल लाहींदो रहंदुसि। हाकिम खान तो मुझे जिंदगी जहर बनाए छड़ी आहे, जहर। मुझे कसम है पांजी इज्जत जो, जैसी ताई मां भी तुझी जिंदगी जहर न बनाई ना, तेसी ताई सुकून सां न वेंदुसि तेसी ताई सुकून सां।